तो एदे संगवारी हो, मैं ले हव एक ठन ब्लाउज कपड़ा, जेला मोला सिलना हे आज। ए ब्लाउज कपड़ा हे, एकर अस्तर हे। ए तो पहिली के सिले रहूं तेने, त एला आज सिलहूं मैं ह। फिर सिल लूं, ओकर बाद फिर आप मन ला देखाहूं। एमा एक ठो हे दे, ब्लैक वाले। अभी मशीन ले निकालहूं मैं, तुहर मामा दोनों। त संगवारी हो, निकालथन तहाँ ले करे नहीं, वही चीज बात हो गे ना कि जब नहीं रहे वो चीज ह, त ओखर बिकट कदर रहिथे, जब खुद के पास आ जाथे, त ओखर कोई कदर नहीं रहे। तइसने ह हो गे। कैसे? करबे नहीं करे, अब सिलाई उलाई, अब बैठे बैठे हो गे। भाई, जब तक नहीं करही, हाँ, तब तक। ब्लैक वाले ब्लाउज तो सिले नहीं, रेड वाले कंप्लीट करे हो नहीं। अब आज वो ऑरेंज वाले ले हो कपड़ा, तेला सिलूं, तो मोर पास कपड़ा नहीं, तेला तो सिलूं, नहीं तो कोई थोड़े तो सिलूं। तब भी से ले सिल। चला, निकाल चिट्टू मामा कर के। चलो, स्टार्ट कर ले, उठाना। हाँ, ये चार्ज कर ले, उठाना। दब जाबे ही कती। ले चल। तो संगवारी हो, एला निकाल लेथन, फिर ओखर बाद आप मन से वही करा मुलाकात करबो। जय जोहार संगवारी हो, मैं हरव तुहर मन के कटप्पा मामा। और मैं हूँ तुमन के मामी। भसोड़ मामी। अभी सो के उठत हे। ठंडा बहुत बढ़ गए संगवारी हो, तो उठे के मन नहीं कराए। और आज हरे 25 दिसंबर, तो हमर सब्सक्राइबर बंधु मन ला many many Christmas. Happy happy Christmas. ए, हैप्पी नहीं बोला। हैप्पी नहीं बोले? हाँ, मेरी क्रिसमस बोलते हैं। तो मेनी मेनी काबर कहता है, मेरी क्रिसमस बोलते हैं ना। ठीक है। हाँ। है ना? तो मोरो ठीक है भाई। हाँ, तोरो ठीक है, मोरो ठीक है। तो संगवारी हो, आज हमर दीदी के हरे जन्मदिन, आज हरे ओखर बर्थडे। त चला छुपके छुपके बधाई दे देथन। काय आज चलत हे? Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear दीदी। Happy birthday to you. पापा। ये चिंटू इतना खुश क्यों है? क्योंकि आज क्या है चिंटू? बताओ आज क्या है? बर्थडे। किसका? बताओ किसका बर्थडे है? मम्मी का। हाँ, चिंटू को भी हैप्पी बर्थडे चिंटू। मम्मी का होता है तो बेटी का भी होता है। बोलो thank you. बोला संगवारी हो तो बोला thank you. बहुत ठंड है ना। जीतू हा ओढ़ के बढ़िया सो हे। बाद में अब तैयार हो मिलबो जी, अभी सुबह सुबह के समय है, अभी सो के उठे हैं। तब तक के लिए जय जोहार। जय जोहार, जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, हमन आ गे हन ऊपर म, झाड़ू, ऊपर ला झाड़ू लगाबो। त दीदी, चिट्टू भैया, भैया सब ला लेके आइस हवय अउ चिंटू कचरा फैला ला। त हमन ह सब ला लगा देथन झाड़ू उड़ू, काबर के हमन सोचत हन ना ऊपरे में बर्थडे मनाबो, काहे के छत में मनाबे त अच्छा लगथे ना। तेखर ले आज छत में मनाबो के सोचत हन ना, पता नहीं का होही आगे। त चला हमन लगा लेथन झाड़ू उड़ू, फोन ला रख देथन एकन। संगवारी हो, हमन आए हवन ऊपर वाले रूम म, एती पर बलून फुलाए बर। मैं, आदि अउ भैया तीनों झन मिलके फुलात हे, मतलब आदि फुला फुला के देथे, मैं बांधत जात हवं। इतका सारा ले दे फुला डले, अउ कई ठन तो फूट फूट गे हेवय। कै ठो बचिस हो? हो गए। हो गए? संगवारी हो, अभी शाम के 4 बज के 17 मिनट हो गए हेवय। अउ मैं हो गया तैयार, है दे साड़ी है ना। अउ एती बर परी ह सो गे हे, केक काटे के तैयारी करत हे। तो संगवारी हो, हमन पूजा के थाली मैं तैयार कर डाले हवं। अउ ए बार बर्थडे हमन ह छत ऊपर मनात हवन। त मैं अउ अम्मा दोनों झन पीछे लेके जात। क्रिसमस। हाँ, दे हैप्पी क्रिसमस कहत हे अम्मा। मोर बेटी के आज जन्मदिन मनात हन, आवा केक खाए बर तुहू मन। तो चला अब चलते हैं। तो संगवारी हो, एती बर देसी जुगाड़ से बहुत अच्छा तैयार करे हे जित्तू ह, जगह ला डेकोरेशन करे हे, डेकोरेट। आज पहली बार छत म, जीवन म पहली बार छत म एती बर मितान हे। जय जोहार संगवारी हो। जय जोहार। आप मन कैसे हो, कमेंट करके बताओ। हम दोनों मितान बने हुए हैं। बहुत बढ़िया है ना मना। त संगवारी हो, चिंटू ल देखावत हवं मैं हा, नांग देवता कस दिखत नहीं मितान। हाँ। एती नानू ह पूजा के तैयारी करत हे। एती बर केक आ गे हे, अउ ये दे हमर नांग देवता। पा लगी गा महाराज। खुश रहो बोल दे। खुश रहो बोल दे बेटा। बीन बजाई, सपेरा लाए लगही। अरे अम्मा, बाबू हे, अम्मा हे रे। साहिल, रघु, एती देखो। हेल्पिंग हैंड रघु। हमन कहे हैं रे। तैयार होवत हे। ये तो पीला डाल देते हैं। हाँ नानू, कैसे लगत हे डेकोरेशन? अच्छा लगा। वो उती लेने को था, तू तो साइकिल ले। जिंदगी में पहली बार इतना जल्दी केक काटा। हाँ, जिंदगी में पहली बार। नहीं, एक आध बार अउ शायद काट डरे ना जल्दी। नहीं काटे हैं। हाँ, एक पइत, एक पइत, वो समय 11वीं पढ़त रहे तेन समय। हाँ, जल्दी कर। पीला काट दूंगी। एनएसएस में गे रहे मैं। का है वो? ये परी सो गे रहिस हवय संगवारी हो, अभी उठ के आथे। अउ ये हमर साली साहिबा लजा के देखत हे। संगवारी हो, मितान कुछ कहना चाहत हे। संगवारी हो, मैं बोलना चाहत हूँ कि आज 25 दिसंबर है, तो क्रिसमस के आप जम्मो संगवारी मन ला बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। बधाई हो, हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। हाँ, त हैप्पी दिवाली संगवारी हो। एडवांस म नया साल आवत हे, ओकर उपलक्ष्य म बोलत हे। इस रंग बिरंग के त्योहार में होली की हार्दिक बधाई। नवा साल आने वाला है संगवारी हो, लेकिन हमर मन के असली नवा तिहार हिंदू नववर्ष, हिंदू नववर्ष म आही। त चला संगवारी हो, अरे, रुका ना रे अभी। केक ला काटी। दे दे बेटा, इसको लगा दे मम्मी के में। ये लो, मैं आपके लिए लाया हूँ, बोल दे। वही पहना रहे। मम्मी, आपको बर्थडे में आपके लिए केक लाऊंगा। भाई, वो जल्दी आँख हटा ले, आँख हटा ले। ए बेटा, भाग, भाग। फ्रिज में रख दे रे इसका। भाई के छोड़। भाई के फेंक वाला। नहीं, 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 नहीं। अब जला के देख ना। मत ना, मत फोड़ा। मेरे बदले चल। इधर से, इधर से कटता है, इधर से। सामने से। तू पकड़ ले। तू पकड़ ले। चला। अरे उसने काटा। Happy birthday, dear दीदी। Happy birthday to you. Happy birthday, Chintu. ध्यान है, कुछ नहीं है, कब का टाइम। हाथ में ऐसे करके खिला दे, हाथ में करके। अच्छे। फोर ले, थोकन तेरी फोर ले। नहीं, नहीं, रहा, ऊपर के रहे दे, ठीक है। निकाल, निकाल के नहीं खा। चला। ऊपर बस के रहे दे बे। ये दे, ये बेचारा। ए, नो। गोल में खा। ऐसे, ये दे, उड़ा दे। रोवत हे। चल, नीचे में खाएंगे हम। हाँ, चलो, नीचे में खाएंगे ना, ऊपर से। हाँ, गिर जा। हाँ, तो गिर जाएगा ना, तुमने। का देखत हस, तोला केक नहीं मिलिस का? संगवारी हो, एला केक नहीं मिलिस। अरे देखत हस, फूल उल छिंचत हे, शादी हो गए नहीं। चल, खुश रहो, कल्याण हो बालक। चल, हो गए, नीचे चली। ले चला भाई के 2 मिनट का। संगवारी हो, मोला टीका लगाइस हे तुहर मामी ह। आदे मेर बैठ तो एक ठा फोटो खींच देथंव तो। तो ये संगवारी हो, केक वेक काटे के बाद बहुत जल्दी आज खाए ला भी बैठ गए। ए चिंटू। ये कैसे खाही तेला बतावत हे। हाँ, वही कने पतरी हे, लाली आउ ले आ ने।